ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमो नमः।